श्री हनुमान बजरंगबली पवनसुत भगवान जेर भंडारा निमित्तेती मोदरी तांडा ई ठिकाणी कार्यक्रम आयोजित करेवाळ श्रीमान हरिभक्तपरायण राजू ताराचंद चव्हाण, श्री अतीश अर्जुन चव्हाण, अमोल राजू चव्हाण, श्री आदर्श निलेश चव्हाण, श्री आकाश राम चव्हाण, आसो ई परिवार काहीतरी निमित्तेती ई कार्यक्रम आयोजित किदे छ, जे कार्यक्रमे करता परमपूज्य तपस्वी योगी श्री योगानंद बापू योगीधाम दैफळ खंदारे येनूर आशीर्वादेती कार्यक्रम ले माई आये छ आणि परभाती वो बी आयेवाळ छ कार्यक्रमे करता। तो असो ई कार्यक्रम आज मोदरी ये ठिकाणी भगवान परमात्मा नामेरो कार्यक्रम नियोजित करेर माई आये। भगवान परमात्मा सेन सुखी रखाड। वाडी वस्तीरो बजरंग बली। पण रामायणेर माई लेख छ, रामो राजमणि सदा विजयते। राम रमेशं भजे, रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः। रामान्नास्ति परायण परतर रामस्य दासोऽस्म्यहम्। रामे चित्तलय सदा भवतु मे मो राम मामुद्धर। आसो बजरंगबली भगवान परमात्मा पर जेरो ऋण छ, भगवान परमात्मारो भक्त। जना लंकापुरीती अयोध्यार माई होटो आय 14 वर्षेरे बाद भगवान परमात्मा से वानर सेना मन साथ दिनी करताणी सेन योग्य ते बक्षीस दिनो, प्रत्येकेन बला बलान देरो। पण जे महत्वेरो काम करवाळो छ, ओन बलायेज नी, से आटपते आवगे तरी ओन बलाये नी। मारुती राया नाराज वेन बेठो रो छ की भा म सेती मोटो काम किदो, सीतारो शोध लगाय, काई काई न किदो। जना सीता मैया कच जे महत्वेरो काम किदो छ कलागो, ओन तू आबेलक बलाय कोनती, जे काई किदे क न किदे ओन शेर केरी हार घाल घालन स्वागत कररो छी। तो भगवान परमात्मा कच की ओरे करता मारकन काहीच देन छेई कलागो। मारकन काहीच छे कलागो ओन then. कला का काई छेई चा? काई छेई चा कला, मग काई करू ना भाऊ? जर सीतान लागे लागो, तारकन काई छेनी, पण तोर गळे माई नवरत्न हार काढीन म दूचू कलागो, तू देश नी तो म दे दूचू कलागो। रामेन पूछे, तू का हनु किदो भा? भगवान परमात्मा कच की वो बजरंग बलीरो मा पर अतरा ऋण छ, असे कहीक वेळा राम जन्म लेताणी आहे म, तरी ओरो ऋण मन फिटेनी। पण म देन देन देवाळो छु काई, की जेरो अतरा ऋण छ मा पर। असो भगवाने पर ऋण करेवाळो असो बजरंग बली, असो भक्त महान। वसो जगेम दुसरो कोई छेनी। दिनो तो दिनो, एक झाडे पे ले जाताणी नवरत्नेर हारेर मणी फोड फोडन, फोड फोडन से फेक दिनो। एक वानर जाताणी देख लिदो, जाताणी के दिनो की हनु हनु काम कररोच कला, तम आवडा बक्षीस दिने ओन काई महत्व छ ओरो। जना सीता बी भांडे लाग, भा, आवडा नवरत्नेर अनमोल हार तोन दिनी, तू हनु कररोच कला, का फोडो हनु चाप चापन? कला ये मारो राम ढूंढरो तो कलागो म। अब ओर माई कती राम री, एम काई राम छ काई कलागो? का छेई चा कलागो? येर माई राम छ तो तारेम छ काई कलागो? हा छ कलागो मारे माई। कत छ? पकडो छातीन टरको सिर नाको। देख कलागो येर माई भगवान। कोनी काई? आसो महान भक्त भगवान परमात्मा पर ऋण करेवाळो बजरंग बली, वाडी वस्तीरो रखवाली आणि ओरो कार्यक्रम हमारे राजू महाराज बड़े थाटे माटेती साजरो किदे। वाह, देखताणी खूब आनंद हुयो। ई घडेनी मेरे सज्जनो, कुळी कन्या पुत्र होती सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. नहीं तो गजू के लागो महाराज घर आजो के लागो। अरे म कला तार घरे मुड़ा गाडी ले जागा छे चा? कोनी कला, आपण हमार काकार घर छोड़ दिया। अब तो नेमका बाजारेती गाडी आईन जतका ओर घरे सम रस्ता फुटच, वो रस्ता पर उभो रो। अन माई बंदे बेवडा पिये पाय। 5 मिनिट गाडी होत हुबरी, एकडी वेनी, एक वठाय पोतान वाटे मेल दिनो। अरे मग पोता छेटी वटून वठा, मन कुण बोलच कलागो? अब तार तांडो तुम कुण बोलेवाळोस? ई बात तू मन ठाम केन देख, तोन कुण बोलच कळ जास। कोनी काई? गामे माई खाजाळो कतरा वळवळ करच नी। तोन कुण बोलो बापू, कुण बोलोच के लागो, वो ठाय नी पोता। पण दुसरो छोरा खेचन छेटी किदो, मार गाडी वाट मोकळ किदो। वो माई आवगो एक बेवडा। गाडी तांडेम जारीच का, आपण हुबरेन सत छेनी, मार गाडीम कशी लू वोन म? बस गाडीम लिदो कोनी करताणी रोडच छोडेनी बादर। ऊ काय हेट उतारच। ऊ आंग आंगर मार गाडी लारला। ढेर ढेर हार्न देर कन चिटकावा गाडी तरी रोड छोडेनी। कोनी काई? विचार करे शिकवाच। अरे मनख्या माई ढोरुम काहीच बदल छेई चा। जेन मनख्या जीवन कोनी कळतो ये। कोनी काई? हा, मनख्या छा नी आपण। श्रावण महिना चालू छ। कमीत कमी ओतरा तो। हो, अतरा अधर्म बढतो जारो छ, अतरा धर्मेर हानी वेती जारी छ, ओर अंदाजो लागेनी। हो, ई जीवन बार बार मळेनी, सोने सरीको जीवन छ। कमीत कमी सण, तेवार, वार, ई तो जाणी चाहेनी। कोनी काई? हो, आसो कार्यक्रम घडायन, ई कार्यक्रम सांभळेन, ई देखी, कदरे करता प्रपंच अन सदरे करता परमार्थ। कदरे करता प्रपंच। प्रपंच मन काय कदरच। कवडाई रे तर मोदी पण कदररो छ नी। आवडा पंतप्रधान छ देशेर पण गाळी कमी मिळच काई गाळी। हा, ओर जात काढ नाके, ओर याडी, ओर काई काई न काढ रे, को मिळच काई। हा, रामेर पूजा करेन गो तो एकलोच गो, राणीन कोनी लेगो। हा, कोण काई लोक कमी बोलरेच काई? प्रपंचम सारी लोक दुःखी छ, कदर जाच, पण सदरे करता परमार्थ छ। तो मनख्यान कमीत कमी ओतरा तरी परमार्थ करी चाहे, जीवन बार बार मळे वाळो कोनी, सोने सरीको छ। करताणी हमारे राजू महाराज बड़े थाटे माटे ती भगवान परमात्मा रो बजरंग बली रो कार्यक्रम नियोजित किदो, जेरे बदल उन कोटि कोटि धन्यवाद देतो हुयो चालू कार्यक्रम सुरुवात करू छू। चालो। आओ। बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। ए बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। ए बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। वा वा। बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। शोध लगाडो सीतारो, नास किदो बागेरो लंका बाळो रे। वा वा। सोनेरी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। अंत कळेनी तारो बजरंग बली रो। ए बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। सेतु बांधो रे शिळेरो, दळ पार लंगारो भोळे रामेरो। वा भाई। अवतारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। अवतारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। ए बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। कपट किदे रे आही माही, चोर लेगे दोई भाई पाताळेर माही। ब्रह्मचारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। ए बळधारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। मारो उडान पाताळेन दैत्य फौज मार। तारो बजरंग बलीरो। अंत कळेनी। सागरेर पाणीरो अंत कळेनी, धरतीरो अंत कळेनी, आकाश कतराक उंच जेरो अंत कळेनी, ई कतेशिक तान दे मेले जेरो अंत कळेनी, वसो बजरंग बलीरो अंत कळेनी। करन भगवान परमात्मा कच की बजरंग बलीन दे करता मारकन काई छेनी। काही जरी दिनो तरी ओरो उपकार मन फिटेनी, पण काही दुवन कोनी काही। आसो भगवाने पर उपकार करवाळो जगेर मा एकच आसो भक्त छ बजरंग बली। करन शोध लगाडो सीतारो, नास किदो बागेरो, लंका बाळो सोनेरी। सेतु बांधो शिळेरो, दळ पार लगायो भोळे रामेरो। कपट किदे लढाईर माई अही मही, पाताळेर माई दोई भाई चोर लेगे। ओतेती उडान मारतानी पाताळे माईती भगवान परमात्मान छडान लायो। इंद्रजी शक्ति बाण मारो जना द्रोणागिरी पर्वत लायो, संजीवनी वली लातानी लक्ष्मणेर जान बचायो। आसो राम भक्त बजरंग बली, जेन प्रल्हाद माऊली कच, प्रल्हाद केगो रामेरो दास, मारुति खरो बाळ अंजनीरो। धन्य माता, असो महान वीर जलमेन घाली मेरे सज्जनो। करतानी संत तुकाराम महाराज एके ठिकाणी अभंगेर माई ओर वर्णन करच। धने धने भक्त हनुमंत ओ। तोन शरण आयो राम दूता रे। धन्य धन्य भक्त हनुमंत। धन्य धन्य भक्त हनुमंत। आहो। गोरमाटी छेनी? वोत खेकडेन आंगडे मत चला। आंगाडीर आवाज बरोबर येतो। मन आवाज कळ जात जना। तू आंगाडी कतरा बढिया आवाज रे। लाऊडस्पीकर अतरा सुंदर छ, एकदम ओरिजिनल छ। धन्यवाद, असो लाऊडस्पीकर लगा। पण वोत आंगडी म्हणजे कमी जादा मत कर। काहीच ओर माई हमार आवाज लय तुट जाच। ये गोरमाटी भजनेन जको एक काही लाईन लागी, ऊच लागच। हा। कोनी के? करन धन्य धन्य भक्त हनुमंत, तोन शरण आयो। धन्य धन्य भक्त हनुमंत। ए भगतीरो बिकट घाट। हमने नव ताळ सवाट। माया जाळे मा कारे जागो। धने धने भक्त हनुमंत। ए भगतीरो बिकट घाट। वा रे वा। हमने नव ताळ सवाट। वा रे वा रे वा। माया जाळे मा कारे जागो। धन्य धन्य भक्त हनुमंत तोन। आहो। धन्य धन्य भक्त हनुमंता, तोन शरण आयो रामदूता। हो। तो भक्तीरो बिकटच घाट, हमनेन वताळेस वाट, माया जाळेम खारे जागोता। भक्तीरो बिकट घाट कुछ? भक्तीर माई अन परमार्थेर माई धरती आसमानेर बदल छ। प्रपंच आंबार पाडे सरीको, आंबार पाड। आंबार पाड झाडे पर लागो तो कसो दिखावच? सारी आंबा माईती आंबार पाड पीळ दिखावच किंवा रातड दिखावच, कोनी काय? हा, ऊ पाड छ कच। सात आठ आंबार माईती री, तो मन काय भाटा मार मार हेट पाडस। का तो हेटेच कळ जात पाकी करतानी, हा? तो ऊ पाड दिखाय ना, पीळ जरद दिखावच। पण आपणेन मालम छ काय? मुंडेन पाणी सुटू करच, पाड हेट कना पाडून कना खाऊ करतानी। अन भक्ती कशी छ? लेडुंगार फळे सरीक, लेडुंगार फळ मालम छ? लेडुंगार। वाडेन रच लेडुंगार। आंबा पटडको पाड तोडतानी हातेर माई पकडतानी लगेच एके मिनिटेम आपण खायला सुरुवात कर द्या। पण लेडुंगा पटडको तोडन खातो आवच काय? हा, लेडुंगा खायेन, खायवाळेन अक्कल लागच। हो, खायवाळो जर अक्कलवान वी, रातडो चटक लेडुंगा छ, ओन हेट पाळणू लागच, ओन झडकाणू लागच पानेती, आणि काटाती आलादी चिरन उपरे लाकूड छेटी कवळा गावाटी, मीठ लागच, खाट लागच, मीठ दाख लागच। माईती मीठ छ, पण उपरेती ओन काई छ? काटा छ, काटा। जो भक्ती माहिती मीठ छ न उपरेती काटा छ। भक्ती मीठ दाकच, पण माहिती मीठ दाकच, उपरेती काटा छ ना। पण बडे हिसाबेती पण कठीण छ। भक्ती कोई साधारण कोनी। हो। भक्ति कहावे सो आठों पहर लगन लगे, और भक्ति की मजा पूछिए दीवानों से, देव भी दीवाना होके मिलता है दीवानों से। ओर करता दीवानो वेंडो वेणु लागच। आपण जर ओर माई वेंडे वेगे, तो भगवान भी आपणे करता दीवानो बण जाच। हो। आस भक्ती छ आणि आंबारो पहाड छ, ओन पटको तोड लिदे, तोडेस्ताणी ठीक छ, ओन मसळेताणी ठीक छ, आणि जना ओन आपण खायला लग जावाचा, जना ओर चव कळच, खाटो छ, मिठो छ। हा। जर खाटो लागो तो उपरेती खायेन कसो छ? नजर ठरीन उपरेती देखन मग क्या, ओ, भूल जाचो आंबार पाडेर माई। उपरेती खायेन एकदम आछो, पण माहिती खाटो बडस। जू फलकट तो संसार एक सार भगवंत। ई संसार खाटो बडस आंबार पाडे सरीको। आणि भक्ती मीठ दाकच, उपरेती काटा छ। हो, कारण ईश्वरसिंग बापूजी के कोनी, भक्ती छेनी साधी भोळी, ऊ सुळे परेर पोळी। हा, सुळे परेरी पोळी, नी तो बंदुकेर गोळी, कळगी तो पुरण पोळी, बंदुकेर गोळी। हो। कोण दिनो? हा। नाम कनी म्हणा? राजू जाधव, हमारे गजू जाधवेरो भाई मोठो। हा, ओनू समुती 21 रुपयारो सप्रेम भेट आय, धन्यवाद। तो असो भक्ती छ मेरे सज्जनो। हो, कारण धन्य धन्य भक्त हनुमंत। धन्य धन्य भक्त हनुमंत। ए शूर तू जीव दिधीची धीर। आहा। स्वामी संकटी विषी हजर। बोल बोला। दीन दुबळेरो तो छे दादो। धन्य धन्य भक्त हनुमंत। शूर तूची वजी दिची धीर, स्वामी संकटी विची हजर, दीन दुबळेरो तूची दाता। हो। तोन शरण आयो रामदूता। बजरंग बली घणो खेलाडी। एक माटी सपनेम गो बजरंग बली। सपनेम कना गो, जेन कनाई देव धर्म मालम छे, रोज बाटी खाल अन मारोतीर पारेप जातानी गांजा मसळू करन सारथन गांजार चलम केच। पण वतेन जारी ती पंढरपुरेन दिंडी। केला ये लोक कत जारे छ लागत रा भले। येनुन मालम छेनी, भजन सांभळेर मालम छेनी, कती पोथी पुराण सांभळेर मालम छेनी, कती भजन मालम छेनी, कीर्तन मालम छेनी, बस रोज परभाती। बाटी खाल दे की दोई चारी वेन जातानी मारोतीर पारे पर गोळी बणायरो न खेचेरो काम चालू होनो। पण काई मने मावगी को चारी चार जातेर दोस्त, एक गोरमाटी, एक बामण, एक जको मारवाडी आणि एक जको मुसलमान, असे चार दोस्त रहो। चारी दोस्त चार जातेर। चालून कला को पंढरपुरीन कला को देवे देखेन जारे, ये लोक आपण जावा कसे को देख्यावा। चले गे नी। अब येनुन कनाई मालम छे वाघडावून घरती बाटी खायरो मंदिरेम जान बेसेरो। जको निकळे, अब पंढरपूर काई कनच काई? 8-15 दन लागे उन जायेन। हे असे असे पग सुजगे बम। चाल चालन। अब जायेन तो चले गे। अब आतरी मा जको सामान सुमान लिया, देवे निवद दे करता, ओ प्रसाद बनाए सारू। जको काई किदे, खोबरा, काजू, किशमिश सारी लातानी आसो खीर बनाए बढ़िया। घम घम आसोरी कना कना हेट उतरन कना खावा। आस खीर बणा नाखे। पण खीर बणातू बणातू मारवाडीन कोमटी काई किदे। येनुन काई लागो, आपण सकवार चाक लागो, वो भारी हाई जो। हा, गोरमाटी म्हणजे आडम धडम कारभार। हा, मुसलमान बी आडम धडम कारभार, येनुन काई। अब शिजारता शिजारता ये दोयेन काई विचार किदे के लागो, अब गरम गरम हेट वतार दिने, गरम गरम जर देवेन प्रसाद दे नाखे, अन जर खायन बेटे, ये वागडा आपणे बापेन खाय दिन के लागो। कारण गरम गरम आपण एक कोळ बठायन तो की पावशेर पावशेर दणका नाकस। कोनी काय? पावशेर पावशेर खा जावच नी। आपण एक एक कोळ फूक मारन खायचा नी। ये पण तोच खा जावच कला भोना। बस काय करा? आब प्रसाद बनायरो आणि येन काय कळच का लागो? ई परभाती देणू लागच प्रसाद देवेन। हनु करतानी ढाकन मेलदान परभाती थंडोगार जावच का लागो। आणि पच झपकावा का लागो, वो खाय जू आपण बी थंडो शिळो जाय। बणा नाके मेल दिने, भगोना ढाकन सोव का लागो। आ भूके पेटे सोवावच काई? भुका भजन न होय गोपाला। नींद आयेनी, एक गडप सोगे, पग सुजरे बम, चाल चालन टर सोगे। पण गोरमाटी उठ उठन देखे लागो। ऊ वास सोय देनी, वाळे झुळकाती ऊ खीरेर वास आरो, प्रसादेरो। हानू भगवाना सामू देखन वजी हेट मुंडी वाळो। वजी उठ अन भगवाना सामू देख, ऊ खायर छी त्यान देवेन प्रसाद दे। खाया तो मारी आई परभाती। पण लालचावले मन लागली से गोडी, तेची मीन सोडी ऐसे झाले. जायत कला एकच कोळ खांदे गुजरा, गडप सुते वेरे। ई 12 वाजता उठो, एकच कोळ खाऊं छू करन को, भुके पोटी चाल चाल हारगो, बंदो भगोलाच पार करगो। आतरिक बी कोनी रखड माई, अन गचप ढाकन मेल दिनो, गचप सोगो। परभाती गडबडी, बामण बी मारवाडी बी उठ गे। अन गडबड गडबड जान हांगोळी करन डिगऱ्या। अन बस चंदन लगार चालू, बोलणू चालू। आणि बाला बामण बी कच न, मारवाडी बी कच, मनी राते सपन पडो, बामण बी कच, मनी सपन पडो। सपने में काई आय? बालाजी काई कच, मेरे सपन में बालाजी आयो बोले। अन बालाजी क्यो कि भाई, तेरी ऊंची जात छे, तू ज्यादा मागन खातो जो लागो। भोगला माहिती, भोगला तो बंदो गाप करून लो। तू ज्यादा, तू मोठे मोठे जातीर मनक्या छी, ये दी दी कडची लेती, तू चार कडची मागन खायस करन क्यो रोज कलागो। हा, जन बामण काई कच, हमारी सपने में आय कलागो देव। काई क्यो? तू ई जातीर बामण छी कलागो, तार मांगेर जात छी कलागो, चार चार मांगे तो तू आठ कडची मांगतो जायस कलागो। हो। येनुर चालरो हसाब। ई गोरमाटी खान टर वेताणी येनुर सांभळरो, आता काई करे जको। ई के लागो चंडाळ बंदो भगोला पार कर मेलो छू कलागो। हं? अन अब ये तो हिशोब कर रे छ, ती कच चार कडची, ऊ कच आठ कडची, हं? अन उन शाट बुन येन उठा, उठो निकला, हांगोळी करो जल्दी, देवेन निवद देर छ न पछ खायर छ कलागो आपणे। हं? मसन मार बी गोळो गोळो उठो बिचारो। कला, तोन सपनो कोनी पडो काई? तो मनी सपनो पडो ढेर कलागो। बस काई को तारो अल्ला? मारा अल्ला के लागो? मेरे अल्लाह ने ऐसा बोला, जितना दिया उतना ले लो बोले, उतने में खुश रहो बोले। जे दिए वो ले लेस कलागो, और मैं खुश रेस कन कोच। येन वठाट रे एकच उठरोच। ये उठे नी, पकड पकड वठाट रे उठे नी। अब येन लागो, म काई कू अब? येन प्रश्न पडगो। बस म काई कू? ई गोरमाटी बडो हुशार। येन जुतू करन वठाडे बराबर जव्हार रोयेन सुरुवात कीदो। कला तोन काई को? चंडाळ के लागो, तोन तार बालाजी के लागो, चार कडची मांगन खो। येन के लागो, तार ऊंची जात छ, तोन ज्यादा मांगन खातो जो। येरो आला येन के जे दियो उम खातो जो के लागो, जे दियो उतराम खुश रेन खातो जो के लागो। पण मार सपने में बजरंग बली आय के लागो, तम से गडप सोगे चंडाळ, मार काई दईन काढो। कला काई को? पकड चोटीन बसार दिनो, ठेठ भगवानाला खींचतो लेगो के लागो। भगवानाला खींचतो लेगो के लागो, हातेम लेल दो गदा। अन खायची कोनी बेटा, ते गदाम तारो जीवच काढूच के लागो। और धाके धाके ते बंदो भगोला खान पार कर मेलूच के लागो। आसो बजरंग बली छू। हो। करन केच मेरे सज्जनो, धन्य धन्य भक्त हनुमंता, तोन शरण आयो रामदूता। ईज कोणी क शूर तू छी वजी दिची धीर। स्वामी संकटी वेची हजर। वा वा। दीन दुबळेरो तो छे दातो। तोन शरण आयो रामदूता। धन्य धन्य भक्त हनुमंतो। तोन शरण आयो रामदूता। तुका कच रुद्र अवतारी। वा भाई बोला। अंजनीरो वीर बळधारी। वा, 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 वा। मन भगतीरी वाट बतो। तोन शरण आयो रामदूता। धन्य धन्य भक्त हनुमंतो। तोन शरण आयो रामदूता। ए तुका कच रुद्र अवतारी। हा, हा। अंजनीरो वीर बळधारी। बोल, बोला। मन भगतीरी वाट बतो। तोन शरण आयो रामदूता। धन्य धन्य भक्त हनुमंतो। तोन शरण आयो रामदूता। आहो, कारण संत तुकाराम अभंगेर माई कच, तुका कच रुद्रावतारी, अंजनीरो वीर बळधारी, मन भक्तीरी वाट वता, हो तोन शरण आयो रामदूता। तो रोज परभाती उठी चाय, हांगोळी पाणी करताना कमीत कमी एक अगरबत्ती ओन पाणी तरी घाली चाय। हो, आपणे वाडी वस्तीरो रखवाली छू बजरंग बली। अरे भगवानेर असो असो काम कीदो, भगवानेर सीता रावण चोर लेगो, दोई भाई वडेर माई भयभीत छ की अब 14 वर्ष पूर्ण वे जाय, आपण होटल अयोध्यान जाय, आणि सारी लोक नाम रखाडे की गे बेटा लेगे, नारी लेगे, सोबतेर माई परस कत वेचन डिगराय, गमान डिगराय करन। कवडा काळो छ मुंडेन। हो, भगवान परमात्मा लट लट धुजरो छ। सीतार कती पत्तो लागेनी। हो, पण पंपा सरोवरे जाताणी वानर सेना भळगे आणि ओर माईती बजरंग बली जरा हिम्मत कीदो आणि कनिशिक जान पूछे लागो, तम कुण छो, काई छो करतानी से पत्तो लेलदो की बा हम अयोध्यारे दशरथ राजार पुत्र छा, हम वनवासी 14 वर्ष वनवास करे करता आया छा आणि हमार पत्नी गमागी छ, रामेर सीता गमागी छ, ओर ढूंढते हिंडरे छा कलागो। जना बजरंग बली कछ की वाली आणि सुग्रीव दी भाई छ कलागो, दोई भाई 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 बडी लढाई चालरी छ। भगवान परमात्मा तू जर वनु लढाईरो न्याय नसाब कर दिनो, तो तार कामेर माई हम मदत करिया कलागो, तार सीता ढूंढेन हम मदत करिया। भगवान परमात्मा भाई भाई लढाई मिटाय। अन जेर बादेर माई पछ मेलो सेन चारी वडी कुण जावचो कलागो सीतारो शोध लगायेन। कोई एवडी, कोई ओवडी, हनु चारी दिशान चारी चले गे, सारी ढूंढे लागे बजरंग बली। जेन के लगा लंकारे पार, ई साती समुद्र पार करेवाळो तूच छी। पछ वोन अनुमोदन दिने की जो भा तू सात समुद्र पर सीतारो शोध लगा, कत छ जको एवडी तो कती लाभेनी। जना भगवान परमात्मार आज्ञा वेजारे बादेर माई ऊ बजरंग बली लंका छोड परलंकान उडान चलेगी आणि सीतारो शोध लगायो। शोध लगाताणी होटो आयो। तो चालू भजने पर श्रीराम पंडित, श्रीराम पाटील 51 रुपया, प्रकाश राठोड 10 रुपया, ज्ञानेश्वर चव्हाण 21 रुपया, भुजंग राठोड 31 रुपया, सुभाष राठोड पेवा 51 रुपया, ज्ञानेश्वर राठोड 21 रुपया, आदर्श राजू महाराज एनुरो पोतो 51 रुपया, पप्पू राठोड ओनु सामुती 21 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद। बरोबर। तो लंका छोड परलंका चलेगो, वतेती होटो उडान लंकार माई आयो। सारी नगरी ढूंढो, कती सीतार पत्तो लागेनी। जना विभीषण रोत। देखो, जत पुरी असुरेर नगरी छ, ओतई एक सज्जन विभीषण छ। पूर्ण नगरी सज्जन छ। जनक राजार नगरी पूर्ण सज्जन छ। पण दशरथ राजार नगरी पूर्ण लोक सज्जन छ, पण वोतई एक कळ लगावाळो धोबी छ। कोनी काई? प्रत्येक ठिकाणी रच कमी जादा। पछ सीतारो शोध लागो, बजरंग बली वोतेरो आधो काम करन निकळ्या। काई कीधो?